नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई बानी अमरेश अहिरान। आज बतावत बहुत खुशी हो रहा कि एगो हम गाना के प्रमोट करतनी। जे गाना के नाम बाटे कि ढूंढी रंगता। जे गाना लिखले बाड़े रचना स्मार्ट जी और संगीत दिले बाड़े गाना के इनके वर्मा जी। और गाना रिकॉर्डिंग होल बाटे कालिका स्टूडियो आरा में। और गाना के गइले बाड़े टुनटुन यादव। जे कि गाना रिलीज भेल बाटे बंगला म्यूजिक से, जे कि ऑडियो रिलीज भेल बाटे ढूंढी रंगता। जहाँ गाना का टाइटल बाटे ढूंढी रंगता। जे कि एकर गाना के वीडियो शूटिंग हो चुकल बाटे। जे कि रउआ सब के हम पहले देखनी है कि टुनटुन यादव शूटिंग करा तारन। तो गाना के हम पहले ही दिखा दिले वीडियो। तो गाना बहुत ही जबरदस्त बाटे, तगड़ा गाना बाटे। और सही तगड़ा तगड़ा गाना आई तो तगड़ा तगड़ा न्यूजो बनी। तो जे हमारे भाई चैनल के सब्सक्राइब नहीं कैले, अमरेश अहिरान भोजपुरी प्रमोटर यूट्यूब चैनल के नाम बाटे, ओकरा सब्सक्राइब कर लियो। और फेसबुक पेज पर देखत हो लोग तो फेसबुक पेज के फॉलो कर ले। जो फेसबुक पेज के नाम बाटे अमरेश अहिरान भोजपुरी प्रमोटर, जे कि आप सबके स्क्रीन पर जौना पर देखत जा इहे आईडी से है, एकरा के फॉलो कर लीजिए। और यूट्यूब पर देखत जा चैनल के सब्सक्राइब कर लीजिए। लेकिन फिर अगला वीडियो फिर मिलत नहीं नेक्स्ट वीडियो में, जो कि बहुत ही धाकर वीडियो रही। जो कि असंख्य बहुत ही ब्रांड गाना होता तो ब्रांड न्यूज बनी। तो सब फॉलो कर लीजिए। फिर मिलत नहीं नेक्स्ट वीडियो में। जय भोजपुरी समाज।